आहे गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु ब्रह्मा गुरु विष्णु गुरुदेव महेश्वर गुरु अटंती हे साक्षात ईश्वर से गुरु को नमुछि कय रहे सुजने से नमुछि गुरु भय भरोसा नहीं कंठे बसीण पद देव कर पत्र मुई हे गुरुदेव एवं कर पत्र खंजीवा मोर किसी भरोसा नहीं खंजी देव हृदय रही मामा कही एवं खंजी देव हृदय रही कथा बंधु देवा बुझाई आज्ञा पिता माता गोड़ तले कि पाई प्रणाम करुछंती देख हे पुत्र संतान पिता माता गोड़ तले काहिंकी प्रणाम आ करुछंती कि पा देख पुत्र संतान गुरु गुरुजन पादरे प्रणति काहिंकी संसार जने करुछंती से कथा बुझाई कहूछि सुजन एबे सुनुथिबो देई मते पिता माता समान देवता समान अटंती समस्त जेते गुरुजन बाबू शिक्षन्ति समस्त दंडवत हे सूर्यजन मोरे समस्त दंडवत अरे भैया बापा मां गोड़ तले कहीं मुंडिया मारिबा ना नहीं जदि आमे देवता पूजा करुछे मस्तक रे फुलटिए देगिरी पूजा करुछे देवता मस्तक रे पूजा किंतु बापा मां पादरे पूजा गुरुंकर पादरे पूजा ब्राह्मणंकर पादरे पूजा कहीं देवता को जदि फुलटिए दउछे कोडी दउछे मस्तक रे दउछे किंतु बापा मां पाद तले फुलटिए देगिरी पूजा करुछे कहीं बापा मां पाद तले पूजा करुछे आज्ञा सुनंतु सुभादने हे मन कर्ण देई एहार रहस्य बंधु हे कहिबा बुझाई आज्ञा पितृमातृ आशीर्वाद रे पुत्र हुए सुखी अच्छा हे पितृमातृ आशीर्वाद रे पुत्र हुए सुखी आउ पुत्र सुकृत होइले कुल धर्म रखी अरे बापा मार आशीर्वाद रे पुओ झियो सुखी होती
अच्छा अच्छा बापा मार आशीर्वाद रे पुओ झियो सुखी होंती जदि पुओ सुखरे रहिला ताहले से कुल धर्म रक्षा करूछंती ए कुल धर्म किए रक्षा करथिले काहे कि से बापा मांगर गोड़ तळे में मुंडियाटी मारिबा ना ना जे पुओ कुलर धर्म रक्षा करे बापा मांगर आशीर्वाद नथिले कुल धर्म केबे रक्षा ही परिबो नाही तेडु करी जो बापा मांगर आशीर्वाद से आशीर्वाद नै कि हम आज कुल धर्म रक्षा करूछे आज्ञा शुणु सुज्ञ जने हे मन कर्ण दे अपूर्व रहस्य एक हे कहिबा बुझाई आज्ञा बापा मां कर देबे आशीर्वाद थिबो धन जन ऐश्वर्य देख हे मिलियो नाइ प मिलियो आउ बापा मां कर देबे अभिशाप हेबो जेते हर दिले मध्य नियंट होइबो एक कथा संसार शास्त्र लेखा अछई पुराण मधु बंधु देवी बुझाई आउ सुनुथिबो मन देई हे सुजने बे सुनुथिबो मन देई अरे भैया बापा मांकर आशीर्वाद आशीर्वाद ना ना हेले पाद तळे काहे कि मुंडियाडी मारुछ कौन भाई से पादरे कोन अछि रही छे बापा मांगर पाद तळे कोन अछि काहे कि से पादरे में मुंडियाटी मारी आहे ज्ञानी जन हे हो हो एहा ज्ञान करिवो ज्ञानी जन हे एहा ज्ञान करिवो ज्ञानी जन हे महाभारत है पूर्व चरित महाभारत पुणी है अपूर्व चरित श्रुति पथे सुनी सर्वे करिब ज्ञानी जन है ज्ञान करिब ज्ञानी जन है सकल राजांकर 60,000 नंदन ऋषिंह नेत्र होइले दोहन तांक वंश भगीरथ जन्म होइले गंगा गुआड़ीबा पाई बहुत खोजिले विष्णु बोहिले गंगा नख कोणे थिला मेरु सुळे छाड़ीछि तुम्भे जाओ पाइबो ज्ञानी जन हे एहा ज्ञान करिबो ज्ञानी जन हे मोर मां मान को अनुरोध ए पुराणा टिके मन देगिरि सुन बापा मान मधु सुनिबे समस्त समस्त पई पुराणा शिखिबा जिनस अछि किंतु मो मां मान को काहे कि सुनिया पई कहूची कौन भाई अरे भैया आजि काली जुग रे पुओटी हला बोले समस्त खुशी होचे हां वैसे खुशी राती 12टा हिथिले बदे हेटला पुओटी हला बोली फोन कर ओरे लला ना नहीं जदी झियोटी हे जाइथिबो आउ किछि कहिबेनी सिए पचारिबे समंदी आणी कोन जणा पड़ला कि हे पिलार हां समंदी आणी रांडरा उथर झियो दिया गा हे गला ये तमाम बोले मुंडा उठे आंबेले लालिया कर गिरिया कहू सतना मिछा गया कहू हां जदी पुओटी हे गला हडी पुओटी हे छी कहिला समंदी आणी मिठा केते पठै दउची राती 12टा रागा फोन कर देबे जदी झियोटी हेतिबो 3 दिन पर्यंत आउ किछि कहिबेनी खबर दे सिए पचार लगा उधर कहबे रांडरा झियोटी आगा उधर हे गला आंबेले लालिया गा मुंडा बोले पुओटी हला बोले ते खुशी होचंती झियोटी हला बोले रे मनटा दुख करूछंती आज्ञा संसार सुनछ ना बापा सुनछ हेले भल विषय लागो काहे के कथाटा कहिबा को जाउची सुनो मां माने सुनियो बोली काहे के कहउची संसार रे पुओ बड़ ना झियो बड़ पुओ बड़ ना झियो बड़ पुओ बड़ आजी
ବାସ୍ ସମସ୍ତେ କଥାଟି କହିବେ ଆରେ ପୁଅଟି ହେବା ଯୋଗୁଁ ତ ଛେନା ପୋଡ଼ା ଆଣିକି ବାଣ୍ଟି ଦଉଛନ୍ତି କାହିଁ ଝିଅ ହେଲେ କିଏ ଦବାକୁ ନାହିଁ 5-6 ଲକ୍ଷ ନା, ନା। ଘରୁ ପେଲି ଆଇବ ଆଉ ଆରେ ସେ କଥା ନାହିଁ ଆଉ ସେ ଜାଣିନୁ ଆଜି ଯୋଉ ପୁଅ ପାଇଁ ବୋଲି ତୁ ଏତେ ଖୁସି ହଉଛୁ ସେ ପୁଅ ପାଇଁ ଦିନେ କାନ୍ଦିବାକୁ ପଡିବ ଏ କଥା କିଏ ଜାଣିଛି ମାତ୍ରାରେ ସତ କଥା ସେ ପୁଅ ପାଇଁ ଦିନେ ବାପା ମା କାନ୍ଦିବାକୁ ପଡିବ ସେ କଥା କିଏ ଜାଣିଛି ଏଣୁକରି ଏଠୁ ଯାଉଛି ତାପରେ ସେ ବାପା ମାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବି ଆରେ ସଗର ରାଜାର 60,000 ପୁଅ ଥିଲା 60,000 60,000 ପୁଅ ବେଲେ ପୁଅ ଫାର୍ମ କରିଥିଲା ନା ତଳି ପକେଇଥିଲା କୁକୁଡାଗିରି କଣ ଫାର୍ମ ଖୋଲିବ 60,000 ବେଲେ କେମିତି ନା ଗୋଟେ କଣ ଧାନ ତଳି ମାଣ୍ଡିଆ ତଳି ପକେଇଥିଲା ବୋଲି ଭାବୁଛୁ ଥା ମା ଆରେ ତଳି ପକେଇନି କି ଫାର୍ମ ଖୋଲିନି ଗୋଟେ ଇନି ଜନ୍ମ କରିଥିଲା ନା କିଛି ନାଇଁ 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 60,000 ପୁଅ ଏକାଥରେ ଜନ୍ମ ହେଲେ ଏକାଥରେ ଗୋଟିଏ ଥରରେ 60,000 ପୁଅ ହଁ ମା କାହିଁକି ହେଲା ହେଲା ମଳୟସନ ରାଜ୍ୟରେ ଗୋଟେ ବେଶ୍ୟା ଗୋଟେ କନ୍ୟା ସନ୍ତାନଟିଏ ଜନ୍ମ କଲା ଏ ବେଶ୍ୟା ଭାବିଲା ଯଦି ଝିଅଟାକୁ ରଖିବି ରାତି ପାଇଲେ ପଚାରି ତାର ବାପା କିଏ ମୁଁ ତ ବେଶ୍ୟା ରାତି ପାଇଲେ କେତେ ଲୋକ ଆସୁଛନ୍ତି କେତେ ଲୋକ ଯାଉଛନ୍ତି କାହା କଥା ମୁଁ କହିବି କାହା କଣ ବୋଲି କହିଲେ ମୋ ଆର ବାପା କିଏ ବୋଲି ମୁଁ ଜଣକୁ କହିବି ଦିନୁ 3ଟା ଲୋକ ଆଉଛନ୍ତି କାହା କଥା କହିବି ହେଲେ ଆର ବାପା କିଏ ବୋଲି କଣ ମୁଁ ପରିଚୟ ଦେବି କଣ ଦେବି ଲାଜରେ ସେ ବେଶ୍ୟା କଣ କଲା ପିଲାଟାକୁ ମଶାଣିରେ ଫିଙ୍ଗି ଦେଲା ସେ ଗାଁ ଛାଡି ଦେଇକି ପଳେଇଲା ଆନି ଯୋଉ ଲାଜ ଲାଗିଲେ କଣ କରିବ ସେ ପିଲାଟି ମଶାଣିରେ ପଡିକିରି ଗୋଡ ହାତ ହଲେଇକିରି କାନ୍ଦୁଛି କାନ୍ଦୁଛି ରାତ୍ର ସମୟ ଗୋଟେ ବିଲୁଆ ସେ ମଶାଣିରେ ବୁଲୁଛି ହାଡକି ମାଂସ କଣ ମିଳିଲେ ଖାଇବି ଆଉ ଖାଇବ ବୋଲି ଦେଖିଲା ଗୋଟେ ଛୋଟ ପିଲାଟି ପଡିଛି କହଳା ପିଲାଟି ପଡିଛି କଅଁଳା ପିଲାଟି ପଡିଛି ଭାବିଲା ଯାହା ହଉ ଆଜି ମତେ କଅଁଳିଆ ମାଂସ ମିଳିଲା ପେଟ ପୁରେଇକିରି ଖାଇବି ହାଡ ବାଜରେ କୁଟକୁଟା କରି ଖାଇଦି ଯେମିତି ସେ ପିଲାଟା ପାଖରେ ପହଞ୍ଚିଲା ପହଞ୍ଚିଲା ଦେଖିଲା ପିଲାଟାର ଜୀବନ ପଶୁ ହେଲେ ମଧ୍ୟ ତାର ମନ ଭିତରେ ଧର୍ମ ଭାବ ଆସିଲା ଧର୍ମ ହବା ଆସିଲା ବୋଲା ନାଇଁ ନାଇଁ ମଲା ପିଲାଟା ହେଇଥିଲେ ସିନା ଖାଇଥାନ୍ତି ଖାଇଥାନ୍ତି ପିଲାଟା ବଞ୍ଚିଛି କାହିଁକି ତାକୁ ମାରିବି ମାରିକି ଖାଇବି ତା ମନ ଭିତରେ ଧର୍ମ ଭାବ ଆସିଲା ପିଲାଟାକୁ ମାରିଲାନି ନା ଏ ବିଲୁଆ କଣ କଲା ସେ ଝିଅଟାକୁ ଆଣିକିରି ତାର ଗାତ ଭିତରେ ଝିଅ କରିକିରି ପାଳିଲେ ହେଲେ ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ପିଲାଟି ବଡ ହେଲା ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ଝିଅଟା ବଡ ହେଲା ଏମିତି ଯୁବତୀ ସମୟ ହେଲା ହେଲେ ପିଲାଟାକୁ ଖାଇବ କଣ ବିଲୁଆ କ୍ଷୀର ବିଲୁଆ କ୍ଷୀର ଖାଇବ କି ଆବେ ବିଲୁଆ ରଖିଛି ନା କୋଉଠି ଆଣିବ କ୍ଷୀର ଦବ ଆରେ ବିଲୁଆ ରଖିଲା ବୋଲି ବିଲୁଆ କ୍ଷୀର ଖାଇବ ମଣିଷ ପିଲା ଆଉ ବିଲୁଆ କୋଉଠି କ୍ଷୀର ଆଣି ଦେଇ ଦବ ଆରେ ଶୁଣେ ହେଲେ ପିଲାଟି ତ ବଞ୍ଚିବ କେମିତି ତ ଇଏ ତ ଛୋଟ ପିଲା ଥିଲା ସେ ସମୟରେ ଶ୍ଵେତ ରାଜାଙ୍କର 2 ଲକ୍ଷ ପଦ୍ମ ଗାଈ ଥିଲା 2 ଲକ୍ଷ ପଦ୍ମ ଏତେ ପୁଣ୍ୟବନ୍ତ ରାଜା ଯେ ରାତ୍ର ତୃତୀୟ ପ୍ରହରରେ ସେ 2 ଲକ୍ଷ ପଦ୍ମ ଗାଈର ଚିରରୁ ଆପେ ଆପେ କ୍ଷୀର ସରିବ ସେ ନଦୀ ଆକାରରେ ବହିକିରି ଆଣି ଆସିବ ଏ ବିଲୁଆ କଣ କରେ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ସେ କ୍ଷୀର ଆଣିକି ରଖିକିରି ଝିଅଟାକୁ ଦେଲା ଖାଇବା ଓ ସେଥିରେ କ୍ଷୀର ସମୁଦ୍ର ହେଇଛି ବାସ୍ ତେଣୁ କରି କ୍ଷୀର ସାଗର ହେଇଛି କ୍ଷୀର ଯାଇକି ମିଶିଛି ସେ ଯୋଉ କ୍ଷୀର ବହିକିରି ଆସିକିରି କ୍ଷୀର ସାଗର ହେଇଛି ବୁଝିଲୁ ହେଲେ ସେ କ୍ଷୀର ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଆଣିକିରି ପିଲାଟାକୁ ଦେଇକିରି ବଡ କଲା ଆସ୍ତେ ଆସ୍ତେ ବଡ ହେଲା ହେଲେ ପିଲାଟା ଯେତେ ବଡ ହେଲା ବିଲୁଆ ମଧ୍ୟ ଗାତଟାକୁ ସେତିକି ବଡ କଲା ପିଲାଟା ଯେତେ ବଡ ହବ ଗାତ ସେତେ ବଡ ନହେଲେ ପିଲା ରହିବ କି ହେଲେ ପିଲା ଯେତିକି ବଡ ହେଲା ବିଲୁଆ ମଧ୍ୟ ଗାତଟାକୁ ସେତିକି ବଡ କଲା ଏ ଗାତ ଭିତରେ ପିଲାଟା ରହିଲା ଦିନେ ବାହାରକୁ ବାହାରିକିରି ଏ ଝିଅ କଣ କରୁଛି ଖରାରେ ବସିକିରି ବାଳ ଶୁଖଉଛି ସେ ରାଜ୍ୟର ରଜା ଯାଇଥିଲେ ମୃଗୟା କରିବା ପାଇଁ ଦେଖିଲେ ଗୋଟେ ସୁନ୍ଦର ଝିଅଟି ଅଛି ଭାବିଲେ ତ ଗାଁ ଗଣ୍ଡା କିଛି ନାହିଁ ଘର ଦ୍ୱାର କିଛି ନାହିଁ ନା ନାହିଁ ନିଖୋଜ ଜଙ୍ଗଲ ଏ ଜଙ୍ଗଲ ଭିତରେ କୋଉଠି ସୁନ୍ଦରୀ ଝିଅଟି ଆସିଲା ରଜାକୁ ଯେମିତି ଦେଖିଥିଲେ ଝିଅଟା ଗଲା ଗାତ ଭିତରେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ରାଜା ଚାରିଆଡେ ଖୋଜିଲେ ଦେଖିଲେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ଦେଖିଲେ କୁଆଡେ ଗଲା ଝିଅଟା ଏ ସମୟରେ କଣ କରୁଛି ବିଲୁଆ ବୁଲି ବୁଲିକି ଆସୁଛି ବାସ୍ ରଜା ପଚାରିଲେ ବୋଲେ ମହାତ୍ମା ମାଉଥରା ଧରି ଟିକେ ବଡ ପାଟିକିରି କୁହ ମହାତ୍ମା ମହାତ୍ମା ଆସିଥିଲି ମୃଗୟାକୁ ମୁଁ ଆସିଥିଲି ମୃଗୟାକୁ ଦେଖିଲି ଗୋଟେ ସୁନ୍ଦରୀ ସ୍ତ୍ରୀଟେ ଦେଖିଲି ଝିଅଟି ଦେଖିଲି ଏ ଝିଅଟା କାହାର ଏ ଝିଅଟା କାହାର ଗୋରିଟା ନା ଗୋରିଟା ହେଇକିରି ସୋରିଟା ବାଳ ଏତିକି ପଡିଛି ହେଲେ ମୋ ଝିଅଟା ତମର ଝିଅ ତମେ ତ ବିଲୁଆ ତମେ କୋଉଠୁ ଝିଅ ତମେ ତ ବିଲୁଆ ମୁଁ କୁଆଡେ ଜାଣିବି ନା ମୁଁ ତାକୁ ପାଳିଛି ମଶାଣିରେ ପଡିଥିଲା ତାର ଜୀବନ ଥିଲା ତ ମୁଁ ଆଣିକି ତାକୁ ଝିଅ କରି ପାଳିକି ବଡ କରିଛ ଆଚ୍ଛା ଗୋଟେ କାମ କର ସେ ଝିଅଟିକେ ଦିଅ ମୁଁ ତାକୁ ବିବାହ କରିବି ସେ ଝିଅଟିକେ ମତେ ଦେବ ମୁଁ ବିବାହ କରିବି ତମେ ବିବାହ କରିବ ଏଇଟା ବଡ ଭାଗ୍ୟର କଥା କିଏ ନାଇଁ ଯାଉଛି ମୋ ଝିଅକୁ ଡାକି ଆଣୁଛି ହାକେ ହୋ ଆ ଝିଅ ତମେ ଘଇଟା ଖୋଜି ଦେଇଥିଲା ଏ ବିଲୁଆ କଣ କଲା ରଜା କହିତା
ए झियो टी नहीं कि रजा को दान कर दला बोला आज जो मो झियो तुमको दान कर ମୋ ଝିଅ ଦେଲି ଝିଅ ଦେଲି ए झियो दायित्व तुमको लागिला एथरे ଆଇଥର ଲାଗିଲା ମୁଁ କିଛି କହୁନି ଲାଗିଲା ଝିଅକୁ ଆଉ ଦକ୍ଷିଣା ତ ଦେଇପାରିବିନି ମୁଁ ତ ବାପା ହିସାବରେ ତମକୁ ଦାନ ଦେଲି ସିନା ଦକ୍ଷିଣା ଦେଇ ପାରୁନି କିନ୍ତୁ ଝିଅର ବାପା ହିସାବରେ ତମ ରାଜ୍ୟରେ ମୁଁ ଜଳ ସ୍ପର୍ଶ କରିବି ନାହିଁ ए बिलुआ न खाई न पिगरी गला ଯାଉଛି ହେଲା एथिबाई आज पर्यंत आज्ञा झियो देले झियोर बापा मां झियो घरे ଝିଅକୁ ଦେଲି खाऊ ना କିନ୍ତୁ ଏଠି ସେ ଚୁନା ଫୁନା କୁଟିଆ କହିବୁନୁ ମାଣ୍ଡିଆ ଫାଣ୍ଡିଆ ଘୁରୁବୁ ହେଲା ଦେଇ ଝିଅକୁ ଦେଇକି ଯାଉଛି ରଜା ପିଲାଲି ରାଣୀ ଭଳି ରଖିଗଲା ତମ ରାଜ୍ୟରେ ମୁଁ ପାଣି ଶୋଷ କରିନି ମୋ ଝିଅକୁ ସେ ମାଣ୍ଡିଆ ଫାଣ୍ଡିଆ ଦବନି ଘୁରିବାକୁ ନାଇଁ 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 ଯା ମୁଁ କହି ଯାଉଛି ନାଇଁ ନାଇଁ କିଛି ଦେବିନି ଯା ଯାଉଛି ଯା ଯା ଘୁରିବନି ହଁ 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 हेले बिलुआ क्या झियो दान कर देला जेहेतु दान देली झियो दान देली तम राज्य रे मु पानी छुईबी ना न खाई न बिगरी आज्ञा गला देखो बिलुआ केबे देइथिला जे दान एबे पर्यंत से कथाटा अछि आज्ञा वर्तमान सुधा तम याडे खाई दुचन जेगिरी झियो घरे खाउ जोगी तमे नाही झियो देले झियो घरे खाउ जोगी नाही जति देले मध्ये कि दक्षिणा देगिरी खाइबा पड़ी तेडु कर झियो देले मध्ये झियो घरे आज्ञा खाउ ना जेहेतु बिलुआ सेला दान देइ दिथिला हेले न खाई न पिगरी गला केते दिन बंचिबो राज्य सीमा पार हला भीतर से मरी गला से हां हां आर जन्म रे सगर राजा हेकि जन्म हला से बिलुआ हां सुनु छंदी ना आज्ञा ए जो बिलुआ सगर राजा हेकि जन्म हला आर जन्म रे पूर्व जन्मर कथा हेतु अछि भाबिला पूर्व जन्म रे गोटे बिलुआ थली मसाणी रे झियोटी पडिथिला आनी करी दान कली जे राजा हेरे जन्म हली जदि 60,000 झियो देई देबी मते इंद्रपुदरा काहे न मिली ନିଶ୍ଚୟ ମିଳିବ ए सगर जा विचार कले सेतेकु एते ଏତେକୁ କେତେ सेतेकु एते ଏତେ एतेकु କେତେ गोटे झियो देली जे राजा हेरे जन्म हेली ଜନ୍ମ ହେଲି ବିଲୁଆରୁ बिलुआरु राजा हेरे जन्म हेली हां जदि 60,000 झियो देई देबी ଝିଅ ଦେଇଦେବି इंद्रपुदरा मते काहे कि न ନିଶ୍ଚୟ ମିଳିବ 60,000 झियो मागियो पई ब्रह्मा को तपस्या कला କଲେ अरे भैया ओ कोन तो बुझिलु କଣ कोन बुझिलु ମୁଁ କିଛି ବୁଝିପାରିନି अरे 7 खंड रामायण सरी गला सीता माई अंडरा जानि पारलुनी 18 खंड महाभारत सरी गला धृतराष्ट्र के चिन्हि पारलुनी आ कोन तू पुराण सुनुछु काहे के कथाडा मु कहिली କାହିଁକି अरे कन्यादान महापुण्य बिलुआ गोटे झियो तार निजर झियो नाही झियोटी आनिकी रखी दान देला जे पशु जन्मरु सगर जाहरे जन्म हला अरे निजर झियो नथिले मध्य अन्य कार झियोटी रखी मध्य जदि दान देबा ନରେ କଇ ପळाउछु सेइतिरे मध्य पुण्य अछि बुझिलु ए जन्मरे जदि कार गोटे के दीटा झियो हिथिबो तो पाकरे रोइली जे मते आसले के दे गेलो देलो तिले कि कोन हला दुकान दे मते हिंदी कहिथिले मु हिंदी कल्लु कोन कोन के मो झियोला को सकिछि के मार देछि रे संडाळ मते आगुरु कहिथिले मु मारना दाती झोडा संकी बिगरी मार देलु मारिछि रे की कोन भाई से झियो को केमिति काढी बेले चिंता लागिला मूर्ख पिला रे सासु घर पठे पारुनी बोल के मूर्ख पिला झोडा संकी बिगरी मार देलु 6 मास हेतला मार देछि रे अरे मूर्ख पिला मार देलु थरे कांदु कोन भाई एबे 3 मास होला झियोडी आउतरे आउ थरे झियोडिया गा आउतरे झियोडी गंडापुरी रे मूर्ख एमिति कोन रे तो भिक मागु जा कोन मागिबी रे झियो पाई बोली अरे मूर्ख पिला केतुला झियो लेकार झियो कोन रहिबो कि रे एले बायर जुगु किए बाहाबो पैसा लक्ष लक्ष छांचुनी 1300 सरियो चाणीबी कोन अरे मूर्ख पिला का झियो रहि जीवनी मो जुगु किए बाहाबो अरे पैसा पत्र दिए देले झियो हेले नै जीव पैसा आणीबी कोडू अरे तो पाखरे छिना बाया नाही अर्जुन महाप्रभु अछंती अर्जुन महाप्रभु अछंती नहीं तमे चाहिए बोले मु गोटे झियो कने 5-6टा झियो पठे दी अर्जुन चाहिले से धन संपत्ति सहायता करिवेनी ये के से सिना नाही अर्जुन सिना न देले से तो तोर साई भाई हेड दी पैसा तो रोजगार गोटे दिया डुरा बाड़ी तार तो एडा त मास पुला 60-70 हजार आउची की करियो पैसा ना ना भाई भाई रे तू दुर्गा माधव अधिकारी से हगे पछको अन्य लोग साड मुंह बोलिलानी से दो गिरे कौन दबन रे पैसा देबनी से बोले मो झियो पठे जोड़ी एटा आउ किए नाही जोड़ी काम रे लागबार उपयुक्त पैसा दबु ना हेले बेडा मो काम पया कमा कुछ दइतु झियो सासुरो पठाया पाए अरे जेतिकी जाक यूट्यूब रे पैसा आइयो ए बुठुणा का पाइनी जानजु ना नहीं से कथा कहू मो झियो ना ए कथा कोन कहउछु रे तू बोले तो झियो कोन मो झियो नाही एमिति कोन कहउछु मो हृदय भीतर भागुछ मकरे बोले अब किमिति आउ हृदय भीतर भागु हां हला हला ता बनाई तम मन एते खुला बोली मु जानि नथिला आज पର୍ଯ୍यंत
हाँ ତମେ ସବୁ ଯାଇଥିଲୁ ଚ୍ୟାନେଲ ର ପଇସା ମୋ ଝିଅ ନାଁରେ ଦେଇଦେବି ସେ ଝିଅଟା ଶାଶୁରୁ କିଣିଛ ବୋଲି ଚିନ୍ତା କରୁଛ ମୁଁ ଆଗ ତମ ଚିନିଆର ଭୁଲ କରିଦେଇଥିଲି ମୋ କରେ ତମ ଆଉ କେମିତି କଲେ ତମେ ବିଶ୍ୱାସ କରିବ ମୁଁ କିଛି ନାଇଁ ମାନେ ବୁଝିପାରୁନି। ବିଶ୍ୱାସ କଲି ବିଶ୍ୱାସ କଲ ନା ତମ ଝିଅ ମୋ ଝିଅ ନାଇଁ କି ଏମିତି କେମିତି ତମ ହୃଦୟ ଭିତରେ ଭାବୁଛ ନା ହେଲେ ତମ ଝିଅ ଆଉ କଣ ତମ ଚିରିକି ଝିଅ ଖାଇବେ? ତମ ଝିଅ କି କଥା ତମ ଝିଅ ମୋ ଝିଅ ନାଇଁ ଏକା କଥା ମୋ ତମ ବୋପା ମୋ ବୋପା ନାଇଁ ଏକା କଥା ମୋ କରେ ତମ ମା ମୋ ମା ନାଇଁ ଏକା କଥା ମୋ ତମ କରେ। ଭଉଣୀ ମୋ ଭଉଣୀ ନାଇଁ ତମ ମାଇପ ମୋ ମାଇପ ନାଇଁ ଏଇଥିରେ ତୋର ହେଲା ବୁଦ୍ଧି ଧରିକି କିଏ ସାହାଯ୍ୟ କରିବ କଣ କହୁଛି ଝିଅର ଶାଶୁର ପଠା କଥା ମୁଁ କହିଲି କହିଲେ ଇଏ ଆଉ ଥରେ ମୋ ମାଇପ ଭିଣି ତା ମାଇପ କିଏ ଦବାଉଥିଲେ ତମ ତମ ଝିଅ ଦବଲି କେନ୍ଦ୍ରେ ଅରେ ମୋ ଭଉଣୀ ତ ଭଉଣୀ ହେଇଯିବ ମୋ ମା ତ ମା ହେଇଯିବ ମୋ ବାପା ତ ବାପା ହେଇଯିବ ତ ମାଇପ ମାଇପ କିନ୍ତୁ ମୂର୍ଖ ପିଲା ହେଇକି ଡାକନି ଅଙ୍କିଆ ଗୋଟେ ଆଗ ନା ହବ ହବ ପଚାରି ନା ପଚାରୁନ ନାଇଁ କଲେ ନା ମୂର୍ଖ ପିଲା ଫୋନ କରିବା ସକାଳେ ଏଇଟା ହବନି ହବନି ନା ନା ଠେକ୍ ଠେକ୍ ମୂର୍ଖ ପିଲା এই কথা হবনি আরে শুনে ଓ আরে গোটিয়ে দিটা ঝিও যদি হিছি এ জন্মরে যেতে কষ্ট হেলে মধ্য আর জন্মরে সে ধনী হরে জন্ম হব ରାଷ୍ଟ୍ରପତି ହବ যে পাঁচটা সাতটা আঠটা ঝিও যার এ জন্মরে হই যাইছি ମୁଖ୍ୟମନ୍ତ୍ରୀ যদি ঝিও পঠে পঠে ସବୁ ধন সরি যাও ସରି ଯାଉ আর জন্মକୁ সে প্রধানমন্ত্রী রাষ্ট্রপতি হিরেগা জন্ম ହେଲେ ଆଜ୍ଞା ଯଦି ଯାହାର ଝିଅ ନଥିବ କଣ କରିବ আরে নিজর যদি ঝিও নাই ହଁ କେମିତି ଝିଅ କରିବ ମାଗି ଆଣିବୁ ଝିଅ কাহার ମାଗି ଆଣି সম্পর্ক ପଠେଇବୁ ভিতরে মধ্য ঝিওটি আনিকি রখিরে বিলুয়ারে কোন ঝিও থিলা কি ଥିଲେ କି ମୋର মশাণীরে ঝিওটি পড়িছিলা আনিকি দান কলা যে মধ্য সগর রাজা হিকি জন্ম হেলা ଆଉ କା ଝିଅଟାକୁ ଝିଅ କରିବାକୁ ପଡିବ নিশ্চয় আজ্ঞা যদি ঝিওটি যদি যাହାର ନାହିଁ এ জন্মরে তার মুক্তি নাই আপনি କନ୍ୟା জানেন ଦାନ ମହାପୁଣ୍ୟ বাস এণু করি কন্যা দান দান ନାହିଁ ভাই ହଁ লক্ষ্য করে ଶୁଭିଲା হেলে 60000 ঝিও মাগিয়া পে ব্রহ্মাଙ୍କୁ তপস্যা কଲେ ତପସ୍ୟା କଲେ ଏ ସଗର ରାଜା ରାଜା কিন্তু ইন্দ্র বিচার কলে ইয়ে যদি 60000 ঝিও দেই দব ମୋ ଇନ୍ଦ୍ର ପଦ ନେଇଯିବ ନେଇଯିବ ସରସ୍ୱତୀ কি কহিল বলে মা ମା ସଗର ରାଜାର କଣ୍ଠରେ ବସିବ ଜୀବରେ ବସିବ ଜିହାଗରେ ବସି ଝିଅ ନ ମାଗି ଯଦି ପୁଅ ମାଗି ପୁଅ ମାଗିଦବ ବ୍ରହ୍ମା ବର ଦେବା ସମୟରେ ଝିଅ କୋଣ ମାଗିବ 60000 ପୁଅ ମାଗିବ ଆରେ ଆରେ ତଥାସ୍ତୁ କହି ଦେଇକି ବ୍ରହ୍ମା ପଳେଇଲେ ଚାଲିଗଲେ। ଇଏ ବୋଲେ ଥ ଥ ଥ ଥ ଭୁଲ ଆଉ ହେଇଗଲା ନାହିଁ, ଆଉ ଆଉ ଭୁଲ ନାହିଁ। ନାହିଁ ବର ଦେଇଦେଲେ। ଯାହା ମୋର ତୁଣ୍ଡରୁ ବାହାରିଲା ତାହା ହିଁ ହେବ ଇଏ 60000 ଝିଅ କୋଣ ଜନ୍ମ ହବ ସେ ରାଣୀର ଗର୍ଭରୁ ଗୋଟେ ଲାଉ ତୁମ୍ବାଡି ଜନ୍ମ ହେଲା ପେଣ୍ଡୁ ବୋଲ ଭଳିଆ ବଲ ଭଳିଆ ଗୋଟେ ଜନ୍ମ ହେଲା ରଜା ଦେଖିଲେ ଆରେ ପୁଅ ନାହିଁ କି ଝିଅ ନାହିଁ ଗୋଟେ ବଲଟି କୋଣ ଜନ୍ମ କଣ ଗୋଟେ ଲାଉ ତୁମ୍ବା ମାଂସ ଭଳିଆ। ପୁଣ୍ଡୁଳାଟି ତାକୁ ନେଲେ ରଜା କୋଣ କଲେ ରାଗରେ ଦାଣ୍ଡରେ ଫିଙ୍ଗି ଦେଲେ ଫିଙ୍ଗି ଦେଲେ ମଞ୍ଜି ଭଳିଆ 60000 ପୁଅ ସୋରିଷ ଭଳିଆ ଥିଲେ ସେ ଭିତରେ ଛୋଟିଆ, ଛୋଟିଆ। ଯେମିତି ଫାଟିଗଲା ଭୂମିରେ ପଡୁ ପଡୁ 60000 ପୁଅ ବଡ ହେଇଗଲେ ଆରେ ଆରେ ବୋଲେ ବାପା ଭୋକ ହେଲାଣି ଖାଇବୁ ଖାଇବୁ ହେଲେ କେତେ ଦିନ ରାଜକୋଷରା 4 ଦିନରେ ଖାଇଦେଲେ 60000 ପୁଅ କାଉ କାଉ କେତେ ଖାଇବାକୁ ଦଉ ସତ ଶେଷ କଥା ଖାଲି ବୋଲେ ବାପା ଖାଇବୁ ଖାଇବୁ। ଯୋ ଖାଇ ଖାଇ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଓ ଖାଇକା ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଖାଇଦିଅ ମାଟି ଖୋଳିକିରି ଖାଇଲେ ଖାଇଲେ ମାଟି ଖୋଳି ଖୋଳି ଖାଇଲେ ଖାଇଲେ ପୃଥିବୀର 3 ଭାଗ ଖାଇଦେଲେ ତେଣୁକରି ସେ ଆଗ ହେଲା ସାଗର ସାଗର ସେ ଯୋଉ ମାଟି ଖୋଳିଥିବା ଯୋଗୁ ସଗର ରାଜାଙ୍କର ପୁଅ ମାନଙ୍କ ଯୋଗୁ ନା ହେଇଛି ସାଗର ଆଉ ଗୋଟିଏ ଭାଗ ସ୍ଥଳ ଭାଗ ରହିଲା ଗୋଟିଏ ଭାଗ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଇନ୍ଦ୍ର ବିଚାର କଲେ ଏ ଭାଗଟା ହେଲେ ଖାଇଦେବେ ଖାଇଦେବେ ଆଉ ରଖିବେନି 60000 ପୁଅ ଯଦି ରହିବ ପୃଥିବୀ ଧ୍ୱଂସ ହେଇଯିବ। ଏମାନଙ୍କ ପାଇଁ ଆଉ ପୃଥିବୀ ରହିବନି ଏମାନଙ୍କୁ ବିନାଶ କରିବା ପାଇଁ କଣ କଲେ ଇନ୍ଦ୍ର କଣ ତାଙ୍କ କଲେ? ପାଖରେ ଯୋଉ ଗୋଟେ ଜାଗସ୍ଫଟା ଥିଲା ତାକୁ ନେଇକି କପିଳ ଋଷିଙ୍କ ଆଶ୍ରମରେ ବାନ୍ଧିଦେଲେ ବାନ୍ଧିଦେଲେ ଏ 60000 ପୁଅ ସ୍ୱର୍ଗପୁର ଖୋଜିଲେ ମିଳିଲାନି ମର୍ତ୍ତ୍ୟପୁର ଖୋଜିଲେ ମିଳିଲାନି। ପାତାଳରେ କପିଳ ଋଷି ତପସ୍ୟା କରୁଛନ୍ତି କରୁଛନ୍ତି। ତାଙ୍କ ଆଶ୍ରମରେ ବନ୍ଧା ହେଇଛି ଘୋଡାଟା ବନ୍ଧା ଭାବିଲେ ଇଏ ବାବାଜୀ ଆଗେ ଚୋରେଇକି ଆଣିଛି ଚୋରେଇକି ଆଣିଛି 60000 ପୁଅ ତାଙ୍କର ଦାଢି ଥୋଡି ଧରି ଶିଖିଲେ ଝିକା ଲଗାଇଲେ କପିଳ ଋଷି ଅଭିଶାପ ଦେଇଦେଲେ ତମେ 60000 ପୁଅ ଭସ୍ମ ହେଇଯାଅ ଏ 60000 ପୁଅ ତୁ ତୁ ଜଳି ଜଳିଲେ ନିଆଁ ଲିଭିବାକୁ ନାହିଁ ଜୀବନ ଛାଡିବାକୁ ନାହିଁ ଛାଡିବାକୁ ନାହିଁ ଏମାନେ କହିଲେ ମୁକ୍ତି ଦିଅ ମୁକ୍ତି ଦିଅ ମୁକ୍ତି ଦିଅ ମୁକ୍ତି ଦିଅ କିନ୍ତୁ କପିଳ ଋଷି କହିଲେ ଏବେ ତମର ମୁକ୍ତି ନାହିଁ ଗଙ୍ଗା ଯଦି ତମ ଉପରେ ପ୍ରବାହିତ ହେବ ତାହେଲେ ତମେ ମୁକ୍ତି ପାଇବ ଲକ୍ଷ୍ୟ କର ଆଜ୍ଞା କପିଳ ଋଷି କହିଲେ ଏବେ ତମର ମୁକ୍ତି ନାହିଁ ନାହିଁ ଗଙ୍ଗା ଯଦି ତମ ଉପରେ ପ୍ରବାହିତ ହେଇକରି ଯିବ ତାହେଲେ ମୁକ୍ତି ପାଇବ ଆଚ୍ଛା ହେଲେ ଗଙ୍ଗା ଅଛନ୍ତି କୋଉଠି ଆଣିବ କିଏ କିଏ ସଗରାଜାଙ୍କର ପୁଅ ହେଲେ ଅଂଶୁମାନ ଅଂଶମାନ ଅଂଶୁମାନ ଆଣି ପାରିଲେନି ନା ନା ଅଂଶୁମାନଙ୍କର ପୁଅ ହେଲେ ଅସମଞ୍ଜ ଅସମଞ୍ଜ ଅଂଶମଞ୍ଜ ଆଣି ପାରିଲେନି ନା। ଅଂଶମଞ୍ଜଙ୍କର ପୁଅ ହେଲେ ଦିଲ୍ଲୀପ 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 ଆଣି ପାରିଲେନି ଦିଲ୍ଲୀପଙ୍କର ପୁଅ ହେଲେ ଭଗୀରଥ ଭଗୀରଥ 4 ପୁରୁଷ ପରେ ଭଗୀରଥ ଜନ୍ମ ହେଲେ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ଆଜ୍ଞା ତାଙ୍କ ବଂଶ ଭଗୀରଥ ଜନ୍ମ ହୋଇଲେ ହୋଇଲେ। ଗଙ୍ଗାଙ୍କୁ ଆଣିବା ପାଇଁ ବହୁତ ଖୋଜିଲେ ଖୋଜିଲେ। ଗଙ୍ଗା ବୋଇଲେ ବିଷ୍ଣୁ ନଖ କୋଣେ ଥିଲା ମେରୁ ଶୂଳେ ଛାଡ଼ିଛି ତୁମ୍ଭେ ଯାଅ ପାଇବ ଜ୍ଞାନୀ ଜନ ହେ ଏହା ଜ୍ଞାନ କରିବ ଜ୍ଞାନୀ ଜନ
ପାଇବା ପାଇଁ 12 ବର୍ଷ ତପସ୍ୟା କଲେ ଭଗୀରଥ। ହଁ ଜଣ ଜଣଙ୍କୁ 12 ବର୍ଷ ଲେଖାଏଁ 12 ଜଣଙ୍କୁ ତପସ୍ୟା କରିଛନ୍ତି 144 ବର୍ଷ ତପସ୍ୟା କରିଛନ୍ତି ଭଗୀରଥ। କରିଛନ୍ତି। ପ୍ରଥମରେ ଗଙ୍ଗାଙ୍କୁ 12 ବର୍ଷ। ଆଚ୍ଛା ଗଙ୍ଗା ଅଛନ୍ତି କୋଠି ନା ବିଷ୍ଣୁଙ୍କର ନଖ କୋଣ। ନଖ କୋଣରେ ବିଷ୍ଣୁଙ୍କୁ 12 ବର୍ଷ ତପସ୍ୟା କଲେ। ଆଚ୍ଛା ବିଷ୍ଣୁ କହିଲେ ଗଙ୍ଗାକୁ ରଖି ପାରିଲେନି ମେରୁଶୂଳ ଋଷି ପାଖରେ ଛାଡି ଦେଇଛି। ଛାଡି ଦେଇଛି। ଆରେ ଶୁଣି ଭଗୀରଥ ମେରୁଶୂଳେ ଗଲେ ଚଳି ଚଳି। ମେରୁଙ୍କୁ ତୋଷିଲେ ସେହୁ ଘୋର ତପ କରି ମେରୁ ବହିଲେ ଗଙ୍ଗା ଶିବେ ବିବାହ ଦେଲି ଦେଲି। ତାଙ୍କୁ ମାଗି ଆଣ ଯାଇ ତ ପେତୋଷ କରି ଆଚ୍ଛା, ତହୁଁ ଆଚ୍ଛା। ଈଶ୍ୱରଙ୍କୁ ମାଗନ୍ତେ ଭଗୀରଥ ସେ ବହିଲେ ଦେଲି ମୁହିଁ ବାମନ ପାଦେ ତ ବରପତିପୁରେ ଯେ ବାମନ ରହିଛନ୍ତି ତାଙ୍କୁ ମାଗି ଆଣ ତପେ କରିଣ ତୃପତି ବାମନ ବହିଲେ ତାର ଦଳି ନ ସହି ମେରୁ ବିଳେ ଛାଡ଼ିଲି ତୁମ୍ଭେ ଯାଅ ପାଇବ ଜ୍ଞାନୀ ଜନ ହେ ଏହା ଜ୍ଞାନ କରିବ ଜ୍ଞାନୀ ଜନ। अरे भैया मेरुशूल ऋषि की 12 वर्ष तपस्या तपस्या कले मेरुशूल ऋषि कहले मु गंगार अर्दली सही पाली सही पाइली नाही। शिवंगो विवाह दे दीछि शिवंगो जागिरी 12 वर्ष तपस्या कले। अच्छा अच्छा शिवंगो शिव मध्य कहले मु मध्य गंगा को रखी पालिनी बामन को दे दीछि बामन को 12 वर्ष तपस्या कले। बामन कहले मु कमंडले रखिथिली गंगार अर्दली सही पालिनी मेरु पर्वत रे नेकी ढाल दे ढाली देछि। एबे गंगा छथि मेरु पर्वत रे जाओ आज्ञा सुनी भगीरथ मेरु चुळे गले बेगी मेरु को तो सिले से अरे मेरु बोले ऐरावत इंद्रुआन मागी चारि दंत प्रहरिले जीवी मुहि मर्त्य कहू ना इंद्रं को मागंते भगीरथ। अच्छा अच्छा अरे से भगीरथ को ताहिन बोले ऐरावत मर्त्ये ने बीजेबे गंगा मोहा जाए रो ज्ञानी जन हे ए जन करिब ज्ञानी जन हे। अरे भैया जेतोले कि मेरु पर्वत को 12 वर्ष तपस्या कले सुमेरु पर्वत कहिला गंगा अछंती मो गर्भरे किंतु बाहरिबे केमिति किपरि जदि ऐरावत हस्ती तार दंत प्रहार करिबो ताहले गंगा मो देहरु बाहरिबो बाहरिब ऐरावत हस्ती जदि दंत प्रहार करिबो ताहले गंगा मो गर्भरु बाहरिबे। अच्छा इंद्र को 12 वर्ष तपस्या कले ऐरावत हस्ती गाणिया पई इंद्र कहले तमे ऐरावत हस्ती की सेवा करो। ऐरावत हस्ती की 12 वर्ष सेवा कले ऐरावत हस्ती कहला जीवी दंत प्रहार करिबी गंगा जदि मोर भार्या हबो ताहले मु दंत प्रहार करिबी। ऐरावत हस्ती कहला जदि मु दंत प्रहार करिबी गंगा जदि मोर भार्या हबो ताहले मु दंत प्रहार करिबी। तेणु करी लोके कहउचंदी गज मूर्ख कथा बोले कहउनांती एटा गज मूर्खडा रे जगतर मां होउचंदी गंगा गंगा पतित पावनी गंगा ये गोटे सामान्य पशु ये कहउची मां को स्त्री करियो बोली छी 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 जे मां को स्त्री बोली करे ताकू कह जाए मूर्ख मां को जदी स्त्री बोली कहिबो कोन कहबो ताकू जे जगतर मां हेले गंगा गंगा ये गोटे सामान्य पशु ऐरावत हस्ती ये कहउची गंगा मोर भार्या हबो भार्या ताहे दंत प्रहार करिबी। आज्ञा सुनी ऐरावत जेतेबेले के गंगा राजी हे गले सुनी ऐरावत हस्ती पछकु घुंचिला क्रोध होई चारि दंत दंत बाहरिला दंते गला भाजी त्रिधार होइल गंगा हेले भव ज्ञानी जन हे एहा ज्ञान करिब ज्ञानी जन हे। अरे भैया जितने पुणी गंगा को 12 वर्ष सेवा कले
गंगा कहले मु तार भार्या हेबी हाँ जदि मोर अर्दली सही पारिबो मु तार भार्या हेबी हेबी मोर तो अर्दली किए सही पारले हाँ समस्त छाड़ी देले मु जहा जंजाल करिबी मो जंजाल जदि ऐरावत हस्ती सहीबो ताहले मु तार भार्या हेबी ऐरावत राजी होई गला ठीक है ना नहीं हाँ जेतळे कि गंगा राजी होई गले ହେଇଗଲେ। ऐरावत हस्ती मध्ये गला दंत प्रहार कला कला हेले सब हाथीर दीटा दांत ऐरावत हस्तीर चारटा दांत चारि दांत ए जो चारि दांत प्रहार कला तीन दांत भांगिला गोटे दांत भांगी रही गला तीनटा दांत बाहरिला तीनटा दांत बाहरिला जो तीनटा दांत बाहरिला गंगा सिनी त्रिधार हेगिरी बहिले अच्छा अच्छा भाइया ओ तीनटा दांत बाहरिला हाँ। गोटे दांत कोन पय भांगिला कौन पे भांगिला बोले ऐरावत हस्ती तो बयस हेतलानी बुढ़ा हेलानी से दांतटा पोकोड़ा दांत तो भांगी के रही गला पिला पंडितटा तो गला बिडी पोकोड़ा दांतरा सिरा भांगी गला अरे सेइथि बाई नाही आउ तारकासुर निजर बाहुर पराक्रम देखेबा पई देखैबा भाई मेरु पर्वत रे तारा त्रिशूलटा को बसै दी बसै देइथिले जोडी तीनटा सूळ बसला से तीनटा दांत बसिला बाहरी बोला से तीनटा दांत बाहरिला जोडी सूळ बसिनी से दांतरा सिरी भांगी गिरी भांगी के रही गला बुझिलु हेले जिमिति गंगा तीन धार गिरी बाहरिले बाहरिले गंगांकर महास्रोते गज आसी गला भासी जाई पश्चिम दिगरे लागिला हस्तिना नामे कटक सेठारे होइला राज्यर ना हला हस्तिना हस्तिना काहे के हिच जानछु हस्ती लागि थिवा जोगु नाही खाली सेतिकी नाही आउ कत्ती की ये गड़ी गड़ी जाउछि गड़ी गड़ी जाउछि ये ऐरावत हस्ती हस्ती ताकू गड़े गड़े गिरी सुरे नउछंती बाड्डे बडे नउछती गंगा बोले ऐरावत हां मते भार्या करिवु माई पोगरी पुरा षष्ठम हे गलानी बोला ना छाड़ी दे मा मोजबी प्राण कंठा करत हेलानी नाई मा आउ तते भार्या करिवेनी आउ भार्या करिवु बोला ना नाई मा ये गला भार्या करिवु ना अरे हस्ती ना करथिबा जगु ना हला हस्ती ना ओहो ये गंगा पचारिले तू मते भार्या करिवु ये ना। कहला ना हस्ती ना एणु करी हस्ती ना करथिबा जगु नाही मु तो ता भार्या करि परिबी नाही मोर तो प्राण कंठा करत कलनु आउ तते की भार्या करिबी आउ मते अति शीघ्र तू छाड़े तो सोरु नहले एमती बुडी गिरी मर जिबी तेणु करी ताकू सेठी आडे देले आज्ञा पंच स्थाने लागि बारु इंद्रंग वाहन इंद्र गवाहन कटक होइछि सुनो सुनये सभादन पांचटा राज्य तयारी हला इंद्रप्रस्थ जमप्रस्थ जयंता बारुणावंत हस्तिना ना नाही हां हेले हस्ती ना बोली कहिथिबा जगु नाही छि हस्ती ना हस्तिना एथुअंत भगीरथ जानती गंगा गंगा दिले समतल देशକୁ पळे आसिले सम्मान देसु सुमेरु पर्वतରୁ खसी गजी समतल देशକୁ आसिले आसिले तापरे भगीरथ गले बोले भगीरथ हां शंखटा धरि आगे फुंकी फुंकी जीव फुंकी फुंकी चलो तू रास्ता जानिनी ना तू मते रास्ता देखेबु देखेबु। तू आगे आगे चालिबु तो शंख शब्द सुनी मु तो पछरे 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 आसीबी आसीबी आगे भगीरथ पछरे गंगा गंगा जाउछंती ठीक ठीक ना नाही हां अरे एथुअंत भगीरथ जानती गंगा दिले पथे कोन ऋषि संगे बहिले भाव ज्ञानी जन हे ए ज्ञान करिबो ज्ञानी जन हे अरे भैया जेतळे की बाटरे कोन ऋषिंग आश्रम कोन ऋषि देखिदेले गंगा तीन धार गिरी बहिगिरी आसुची केते जीव जंतु भासी जिवे आश्रमटा भासी जीवो सेठी कोन ऋषि कले कोन अरे गंगा को देखिन ऋषि पाती देले कर गंगा वास कले आसी ऋषि का पद्मर एडे बर त्रिधार गंगा को मंत्र बल रे गोटे चळुए पानी कर देले टिके हो हाथ अंजुली रे रखी देले गंगा को चळुए मंत्र बल रे कर देले करी देले ना नहीं हां अरे गंगा को देखिन ऋषि पाती देले कर गंगा वास कले जाई ऋषि का पद्मर चळु करी ताहंकु भसिले कोन ऋषि गंगा को न देखि भगीरथ पछकु चाहंती कोन ऋषि कोन कले मंत्र बल रे चळुए धरकी ताकू गर्भ को खेपी देले हेले गंगा कोठी रहिला कोन ऋषिंगर गर्भ रे गर्भ रे रहिला चळुए करी पी देले ताकू भगीरथ पछकु देखिला गंगा नहीं आउ थरे कोन ऋषि 12 वर्ष सेवा कले अच्छा कहले हे ऋषिवर हे ऋषिवर केते तपस्या करी गिरी आनिछि मो पितृपुरुष उद्धार करिबि उद्धार करिबि काहे कि ना जदि पितृपुरुष कुल उद्धार न करि परिबो पुओ ताहले पुओ ही जन्म हेबार धिक तेणु करी बापा मां सुकृत रे पुओ हुए सुखी पुओर सुकृत रे कुल पुओ सिना कुल धर्म रखी
पुओ जदि गुणवंत है ताहरे से कुल धर्म रक्षा रक्षा करुछि। तेणुकरी मो कुल को रक्षा करिबा पई रक्षा मो वंश को उद्धार करिबा पई मो गंगा को आनिछि तमे मते गंगा को तम गर्भ रु उद्धार करिकरी दियो दियो से कहले करिबी कोन गंगा तो चळू कर देली गर्भ रे रही गले को द्वारे छाड़ीबी को आखि कान नाक पाटी जो अछि को द्वारे छाड़ीबी जदि चक्षु बाटे छाड़ीबी होइबो लोतक इंद्रिय बाटे छाड़ीबी बोलाइबो मूत्र मुह द्वारे छाड़ीबी होइबो पवित्र नासा बाटे छाड़ीबी नासा बोली हेबो कर्णरे छाड़ीबी महादुर्गंध हेबो ज्ञानी जन हे एहा ज्ञान करिबो ज्ञानी जन हे अरे भैया कोन ऋषि कहिले गंगा तो गर्भरे रहिले जदि चक्षु बाटे छाड़ीबी लुह ही जीवो इंद्रिय बाटे छाड़ीबी मूत्र होई जो मूत्र ही जीवो गुह द्वारे छाड़ी देबी अपवित्र ही जीवो महिला ही जीवो पाटी बाटे छाड़ी देबी उच्छिष्ट जो अइंठा ही जीवो नास बाटे छाड़ीबी निसिंगाणी ही जीवो कान बाटे छाड़ीबी कान पूजो ही जीवो छी छी गंधी जीवो गंधियो कौन करिबी को रास्ता रे छाड़ीबी जदि जो द्वारा छाड़ले मध्य अपवित्र ही जीवो ये जदि पवित्र गंगा अपवित्र ही गले तमरो पितृपुरुष उद्धार हेबे नहीं को बाटे छाड़ी बोली विचार कर को बाटे छाड़ले जानुरे त्रिरेखा ऋषि काटी देले कोन तेणु जाह्नवी नामटी गंगा कले को धारण जाह्नु चिरिकिरी आउथरे गंगा को छाड़ी थिले जाह्नु बाटे छाड़ी दिवा जगु गंगा ना हला जाह्नवी जाह्नवी आज्ञा जानुरे एणु करी मो मां माने जन्नी ओषा करूछन दिले हां अरे सेरा जन्नी ओषा नु जाह्नवी उषा जाह्नवी ओषा किंतु कहू कहू करी मां माने जन्नी ओषा बोली कहि दउ गाउले रे ना जाह्नवी जे गंगा गोटे कलश रे गंगा को रखुछंती वृंदावती की स्थापना करी करी जाह्नवी ओषा को सेरा जन्नी ओषा बोली कहि दउ कहू छंदी ना ना हां ए जानुरे त्रिरेखा ऋषि काटी देले कोन जाह्नवी नामटी गंगा कले को धारण कहू जाई सुंढियाणी हांडी रे रहिले सुंढियाणी आउथरे मद हांडी भीतर रखि रखी देले आउथरे सुंढियाणी की देखो 12 वर्ष सेवा सेवा कले 12 वर्ष तपस्या कले सुंढियाणी सुंढियाणी कहला जो हांडी भीतर अछंती हांडी रे मोर सुरा अछि जदि गंगा मो मद हांडी भीतर रहिले आकु जदि पवित्र करिवो मोर संकेत रहिले आगे ताकू छाड़ीबी 12 वर्ष तपस्या कले तेणु करी आज्ञा गंगा उथरे ताकू पवित्र कर दिले कहिले आर ना हबो बारुणी बारुणी तेणु करी सुरासुरी गंगा बोली नाम पाइथिले से मद हांडी भीतर सुरा भीतर रहिथिबा जको गंगा ग्रहण हला सुरासुरी सुरासुरी तेणु करी ताकू पवित्र कर दी हां सेते पवित्र करिया दुगु दशक बेले छाड़ी पारनती ना नहीं अरे जिते जहा कले मध्य आजी छाड़ दउचते तेणु करी आजी छाड़ी पारिबनी से ही जाची मद ही जाची आजी पवित्र पवित्र गंगा ता मा गंगा ता भीतर पसी गेले लेकिन मद हांडी भीतर जाऊ जो पसी गेले पसी गेले तापर पथ भणा ही गेले हां पीले मध्य रास्ता मिललानी तांकू सेति भाई लोक मद पीले मध्य शरीरर जीवन मरुची शरीर जीवन मरुची मां गंगा कर सेरा वरदान परा किन छाड़ दे ओहो सेरा जो पी देले टांकी हबो से जो जीवाणु थाउची सब टांगे सिनारा एबे गोटे पानी रे आज्ञा गोटे पानी रे गोटे केंचुआड़ी छाड़ियो पानी रे से आराम से खेलियो कलबल खेलियो गोटे बियर बोतल न हाड़ बोतल रे केंचुआड़ा पक संगे संगे कुतु कुता ही हेले तू एक कथा जानु छु सब जानछि आ अच्छा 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 अरे मु जीवन नष्ट करछि ना मद खाइबा द्वारा ताहले तू तू कहिबारे उपकार होछि बेसी उपकार हां बेसी मन तो रखि पानी तो जो कहउछु के कहउ तो ना नहीं मद खाइले कोन उपकार अछि जानि छु कोन कोन काई नाही तो अच्छा अच्छा हो ठीक अछि हेले तू कहिबार तो जीवाणु नष्ट हो जाउछि सब हां हो ठीक अछि अरे भैया ओ एनु करी से कथा नु हां अरे सेठी मद को पवित्र कर देले अच्छा सुरासुरी गंगा बोली नाम पाइथिले कहू जाई गंगा देवी तारिले पापी कुल शिव राम कहे एहा भारत भालो ज्ञानी जाने हे एहा ज्ञान करिबो ज्ञानी जाने हे अरे भैया ओ तापरे गंगा देवी गले ए जो पितृपुरुष 60,000 पुरो भस्म होतले से कोन कले जानु बाटे तांगु छाड़ीले कागु
ଗଙ୍ଗାଙ୍କୁ ଗଙ୍ଗାଙ୍କୁ। ଗୋଟିଏ ଧାରଟି ଦକ୍ଷିଣ କାନରେ ଛାଡ଼ି ଦେଇଥିଲେ ତେଣୁକରି ଦକ୍ଷିଣ କାନଟା ହଉଛି ପବିତ୍ର ଗୋଟିଏ ଧାର 3 ଧାର ଛାଡ଼ିଲେ ଏପଟେ ଆଉ ଗୋଟିଏ ଧାରଟି ଛାଡ଼ିଦେଲେ କାନ ବାଟେ ତେଣୁକରି କାନ ଦକ୍ଷିଣ କାନଟା ହଉଛି ଆମେ ଖାଇସାରିଲା ପରେ ମଧ୍ୟ କାନକୁ ଟିକେ ହାତଟା ଦଉଛେ ନା ନାହିଁ ଦକ୍ଷିଣ କାନ ପଟେ ମଧ୍ୟ ଗଙ୍ଗାଙ୍କର ଗୋଟିଏ ଧାର ଆସିଛି ଜାନୁରେ ତ୍ରିଧାର ତାପରେ ଗଲେ ତାଙ୍କେ ଯୋଉ 60,000 ପୁଅ ଭସ୍ମ ହଉଥିଲେ ଯେତେବେଳେ ତା ଉପରେ ପ୍ରବାହିତ ହେଇକି ଗଲେ ସେମାନେ ସବୁ ଉଦ୍ଧାର ହେଇକି ଯାଇଥିଲେ ଆଜ୍ଞା ହେଲେ ଯୋଉ ଗଙ୍ଗା କୂଳ ଉଦ୍ଧାର କରିପାରୁଛି ବଂଶ ଉଦ୍ଧାର କରିପାରିଲା ଏରେ ଉଦ୍ଧାର ହେଇଗଲେ ହେଇଗଲା 4 ପୁରୁଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଉଦ୍ଧାର ହେଇପାରି ନଥିଲେ ହେଲେ ସେ ଗଙ୍ଗା କେତେ ବଡ ପବିତ୍ର ନାହିଁ ଠିକ ଠିକ ନା ନାହିଁ ଆଚ୍ଛା ଏ ପିଲେ ଯଦି ଗଙ୍ଗା କୂଳ ଉଦ୍ଧାର ହେଇପାରୁଛି 4 ପୁରୁଷ ଧରି ସେମାନେ ଦଗ୍ଧୀଭୂତ ହେଉଥିଲେ ସେ ଗଙ୍ଗା ଆଜି ଅଛନ୍ତି କୋଉଠି କୋଉଠି ଅଛନ୍ତି ସେ ଗଙ୍ଗା ଆଜି ପୃଥିବୀ ଜାନି ତୀର୍ଥାନି ଆଦି ତୀର୍ଥାନି ସାଗରେ ଜଗ ନଦୀ ହଉଛି ତୀର୍ଥ ଯେତେ ନଦୀ ଅଛି ଗଙ୍ଗା ଗୟା ଗୋଦାବରୀ ସୁବର୍ଣ୍ଣରେଖା ପୁଲକି ଗଣ୍ଡୁକି ପ୍ରଭାସ ନା ନାହିଁ ଯମୁନା ବୈତରଣୀ ଯେତେ ନଦୀ ଅଛି ସବୁ ହଉଛି ଋଷିକୁଲ୍ୟା ଯେତେ ନଦୀ ଅଛି ସବୁ ହଉଛି ତୀର୍ଥ ତୀର୍ଥ ନା ନାହିଁ ଏବେ ଋଷିକୁଲ୍ୟାକୁ ଆମେ ତୀର୍ଥ ବୁଡ ପକଉଛେ ମହାବାରୁଣୀ ସ୍ନାନ କରୁଛେ ନା ନାହିଁ ହଁ ଯେତେ ନଦୀ ଅଛି ସବୁ ତୀର୍ଥ ଜଳ ଏ ଯେତେ ସବୁ ନଦୀ ଜଳ ତୀର୍ଥ ଜଳ ବହିକିରି ମିଶୁଛି କୋଉଠି ସମୁଦ୍ରରେ ସମୁଦ୍ରରେ ମିଶୁଛି ନା ନାହିଁ ହଁ। ପୃଥିବୀ ଜାନି ତୀର୍ଥାନି ଯେତେ ପୃଥିବୀରେ ନଦୀ ଅଛି ସବୁ ନଦୀ ମିଶୁଛି ଯାଇକି କୋଉଠି ସମୁଦ୍ରରେ ନା ନାହିଁ ସାଗରେ ଜାନି ତୀର୍ଥାନି ସାଗରରେ ଯେତେ ତୀର୍ଥ ଅଛି ସବୁ ତୀର୍ଥ ଜଳ ଅଛି ବାପା ମାଙ୍କର ପାଦ ତଳେ ତେଣୁକରି ଯୋଉ ଗଙ୍ଗା ଏଡେ ବଡ ପବିତ୍ର ଗଙ୍ଗା ଯିଏ ପିତୃପୁରୁଷକୁ ଉଦ୍ଧାର କରିପାରୁଥିବା ଗଙ୍ଗା ସେ ଗଙ୍ଗା ମଧ୍ୟ ମିଶିଛି ସାଗରରେ ଯୋଉ ସାଗରରେ ଅଛି ଯେତିକି ଜଳ ସାଗର ଜଳରେ ସ୍ନାନ କଲେ ଯେତିକି ବିପ୍ର ପାଦ ବ୍ରାହ୍ମଣର ପାଦ ଧୋଇକିରି ପାଦ ଧୋକ ଟିକେ ପାନ କଲେ ମଧ୍ୟ ସେତିକି ବାପା ମାଙ୍କର ପାଦ ପାଣି ଟିକେ ଧୋଇକିରି ମଧ୍ୟ ପାଦ ଧୋକ ଟିକେ ପିଇଲେ ମଧ୍ୟ ସେତିକି ପୁଣ୍ୟ ତେଣୁକରି ସଂସାରରେ ଯଦି ବାପା ମା ହଉଛନ୍ତି ଚଳନ୍ତି ଠାକୁର ଦେବତା ଆରେ ବାପା ମା ହଉଛନ୍ତି ଚଳନ୍ତି ଦେବତା ଦେବତା